जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब के चैनल राजमणि सीजी ब्लॉग म। कैसे हव आप मन? बने बने हव ना? मैं आशा करत हूँ कि आप सब बढ़िया हो, हमू मन बढ़िया हन संगवारी हो। त हमन गए रहेन अभी पिछले 2 दिन से बाजार गए रहेन कुछ कुछ खरीदारी करे बर। वही आप मन से बताए रहें कि मोर ससुर जी ह रिटायरमेंट होथे अउ बर्थडे भी ओकर आत हेवय, त ओकरे सामान खरीदारी बर गए रहेन संगवारी हो। तेकर वीडियो लाए हव आप मन बर, का का खरीदारी करे हव ओला। त सबसे पहले आप मन ला मैं ह बता देत हव कि आज त जम्मो भाई बहिनी मन ला वट सावित्री के गाड़ा गाड़ा बधाई हेवय, शुभकामनाएं संगवारी हो। त अच्छा से मनाहा, कोन कोन मनाथा तेला कमेंट म बताहा, हमन तो नहीं मनान। त चला फिर आज के वीडियो ला चालू करथन, दिखात हव मैं आप मन ला का का खरीदे हव ओला। ठीक हे, अउ ए मेर बैठे हे रिंकी ल इही मेर आ के कहत हव त नहीं आवत हे। नाइटी पहिने हे, नाइटी नाइटी के। त घर म त आजकल सब नाइटी पहिनथे, है ना संगवारी हो? त कल करबे कहत हेवय, त कल कैमरा के सामने म आहव, ऐसे कहिके। रोज रोज नाइटी म आत हव, एक दिन साड़ी म आहव, ऐसे कहिके अभी नहीं आत हे। त संगवारी हो, सबसे पहली मैं आप मन ला दिखात हव, एला अक्षत के पापा ह लाए हेवय। एला पहली लाइस हे त बताइस नहीं हे कि काकर बर लाइस हेवय, ऐसे करके। अब फिर पूछे हव त बच्चा मन बर लाए हव, ऐसे कहिके कहत रहिस। त ए हरे मोबाइल संगवारी हो, एदे रियलमी के, का बोलथे, i9 है ना, i9 के सेट हेवय एदे। त अभी कल के वीडियो ल इही म शूट करे हव संगवारी हो, आप मन पिछला वीडियो म देखिहा, चाहे आगे वीडियो म, पता नहीं कब जाही। त एला मैं ह खोल डरे रहेंव, अभी आप मन ला दिखाए बर एला रखे हव, एदे निकलत नहीं। ए दे संगवारी हो, अब इही म मैं ह वीडियो बनाहूँ, शूट करिहूँ। ओमा कैमरा भी ह ठीक नहीं रहिस हे, धुंधला टाइप से आत रहिस, त एक झन भाई ह कमेंट कर रहिस के लैपटॉप म या कंप्यूटर म वीडियो अपलोड करे कर कहिके, त मोर पास दोनों नहीं हे संगवारी हो। त अब मैं ह इही मोबाइल से वीडियो बनाहूँ, अउ पिछला वीडियो जो बनात रहें, ब्लॉग डालत रहें, ओह ए मोबाइल से डालत रहें संगवारी हो। ए दे, तेला अब रखही अक्षत के पापा ह, अउ ओमा मैं ह ब्लॉगिंग करिहूँ। त अभी जो वीडियो करत हव, ओह रिंकी के मोबाइल से करत हव संगवारी हो, काबर के एहू मोबाइल ला दिखाना रहिस आप मन ला, है ना। ए दे देख सकत हव आप मन, ए पुराना हरे, ए नया हरे, ए दे। तो बने रहा वीडियो म, देखात हव का लिए हव ला। ज्यादातर लइका मन के ही सामान हे संगवारी हो, डेली यूज बर। ए दे, एला समझ जाए, ये लइका मन बर ए दे अंडरवियर, है ना। तो अभी एक ठक ला पहिने रहिस हे, तो यह पाँच ठो हेवय। अउ देखते देखत म एके कनक म वीडियो बहुत लंबा हो जाथे संगवारी हो, का करबे, है ना। एह केफ्री हरे, केफ्री ला चार ठोक लिए हव, दोनों भाई लड़ाई बहुत होथे, त सेम सेम ज्यादातर लेथव। ए दे, अउ दिखात हव, एला चेंज करे हव, ओ दरी के ठीक नहीं लगिस हे त। अउ दिखात हव का हरे, नाइटी, ऐसी देख लेवा, है ना। दो ठो नाइटी लिए हव अपन बर, अउ जमाए भी ला तो लगही अभी, है नी। खोलत म बहुत आसान हेवय, जमात म कतना टाइम लगथे, है ना। तो ये दे लइका मन बर लिए हव, सेम ऐसी हेवय, ओहा हरा टाइप म हेवय, मेहंदी कलर म। ए देबू बर हेवय, हाफ शॉर्ट पैंट, एहू हेवय देबू बर, बाँह नहीं हे एमा, ए दे देख सकत हो आप मन। त एला ओही दिन पहिनही बर्थडे के दिन। एमन तीनों झन के एके कलर हेवय, ए हर हेवय अक्षत के रे, अक्षत के, हाँ, ए ह अक्षत के संगवारी हो। ए दे तीनों झन के ला पीला पीला ही लिए हन, येलो, है ना। ए दे, ए ह रियांश बर हेवय। अउ एहू है रियांश बर एदे केफ्री, ओकर नीचे बर सेट, सेट वाला नो है, अलग से ओला लिए हन पैंट ला, और टी शर्ट ला अलग से लिए हन। त तीनों झन के पीला पीला ही कलर हेवय। अउ दिखात हूँ आप मन ला, अउ का हे तेन ला। त ए दे संगवारी हो, ए है अम्मा मन के रूम बर बेडशीट हेवय। अउ लइका मन बहुत गंदा करथे कहिके एकदम लाइट कलर ला नइ ले हवन, ऐसी कलर ले हवन। त ये बहुत बड़े हेवय, डबल से दिखात हूँ संगवारी हो। ए दे कल के केटरिंग के सामान आ गे हेवय, खाना बनवैया मन के। ए ह किराना सामान हेवय, ए तेल हेवय, ए ह ए दे भरे हे, अभी पैकिंग हेवय, खोले नइ हन, ओपन नइ करे हन। अउ ए दे पोछा करे के लाए हन, लोकल नइ मिलिस हे संगवारी हो, बहुत लेट हो गे रहिस हेवय, त जैसे भी है ना। अउ ए दे बाथरूम साफ करे बर है ना संगवारी हो। अउ लाए हन ए दे प्याज एक बोरी। त ये ह हमर बरसात बर भी, पिछले महीना अउ लाए रहिस एक बोरी संगवारी हो, त ये ह बरसात बर भी काम पड़ही। तेकर नाम से जो जो खराब टाइप से या छिलका निकले वाले रही ओला कल यूज करबो हमन, है ना। त देखव आगे वीडियो म संगवारी हो, बने रहव। त संगवारी हो, अभी हवय दोपहर के टाइम, बज गए हवय 3। बाबू सो के उठ गए हवय अउ मैं बनात हंव एदे चाय। ए दे सब चीज डाल डरे हंव, दूध सब ला डाल डरे हंव। अउ ए मेर एदे भिंगाए हंव मैं हा चना दाल अउ उरिद दाल, ये देख सकत हो आप मन। तो शाम के बनही, ए मेर एदे पूरा उबला गिस हे, त धोए हंव। त इड़हल के सब्जी बनही संगवारी हो। त वीडियो म जरूर से बने रहिहा। अगर इड़हल के सब्जी आप मन ला पसंद हेवय, त कमेंट बॉक्स म बताहव। मैं अपन तरीका से आप मन से शेयर करहूँ इड़हल के सब्जी ला। ठीक है संगवारी हो, बने रहो वीडियो में। अउ अभी अम्मा गए रहिस नदी, अउ नदी से का का लाए हे आप मन ला मैं दिखाहाँ। ठीक है, बने रहो ब्लॉग वीडियो में संगवारी हो। अउ हाँ, नदी से आए के बाद दिखात हूँ आप मन ला का बनाए हे। ये तो देखा, वही तो खाथे, लेकिन हमन नहीं खात रहन। कामा खोला, बहुत गरम हे दे। ए दे देखा, ए दे दिखत हे संगवारी हो आप मन ला, ए दे। का, हाँ, बोइर संगवारी हो, तेन ला गुड़ म ओला चुरोए हे, एकदम पानी अउट गए हे, चढ़ा के छोड़ दे रहिस हे, भुला गे रहिस हे, चटके के नौबत म आ गए रहिस हे, जले के। त रिंकी आके बंद करिस हे। त फिर बने रहव, दिखाहूँ आप मन ला कि का का सब्जी लाए हे ओला। ठीक है संगवारी हो। संगवारी हो, ए दे लाए हे ह करमता भाजी हेवय, अउ ए दे हवय मुनगा भाजी। तेला जतन के तो मैं चाय बनाए हंव, हाँ ना? मैं अउ अम्मा एला साफ कर डले हवन। ए दे देख सकत हव आप मन, करमता भाजी एकदम छोटे छोटे, इही ल बनाहा दाल म। अउ ए हे मुनगा भाजी, दे टोर डरे हंव, मस्त कोंवर कोंवर हेवय एकदम। त ए दे अक्षत के पापा मेर ले मंगात हंव चूना, त ओह नइ लावत हेवय, तीरे तीर बस ला खुटियाहा पाहत हंव। त रहिस हेवय तेन ह पानी म, पानी भींग के पूरा खराब हो गइस हेवय। त अब ओसने रही। अउ अम्मा गए नहाए ला, नदिया ले लाए हेवय मन ला तोड़ के भाजी ला, बड़े अम्मा दोनों गए रहिन त बने रहा। त संगवारी हो, आज के वीडियो ला इहें तक रखत हंव संगवारी हो। मोर आगे के वीडियो मन ला देखे बर मोर चैनल ला सब्सक्राइब कर ले संगवारी हो। अउ अवइया नवा नवा वीडियो ला देखे बर आप मन बेल आइकन के घंटी भी ला दबा दे संगवारी हो, ताकि सबसे पहली आप मन तक ओकर नोटिफिकेशन मिल सके, है ना। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, गुड नाइट।